श्राप दिहली सुनाई कोरी रोजा ब्राह्मण। बहुत मार्मिक कथा बिया भैया जी। अब जौन बाड़े पंडित जौन बाड़े तो कूढ़ रूप धारण कर ले अब मंदिर के बहरिया लगले भिक्षा मांगे। अब जास कहवा एक दिन स्वर्ग के अप्सरा लोग आवता शिव जी के पूजा करे खातिर वही मंदिर में स्वर्ग के अप्सरा लोग आवता। पंडित के देखो लोग कहली कि पंडित जी हई तहार रूप जौन बा तो देखे लायक नहीं के का हो गई तहरा। तो सारा कहानी माता पार्वती भोलानाथ वाली बतौले कि 64 खेलत रहे लोग। हम भोलानाथ के बता देनी माता पार्वती जीत गई। यही में माई जौन बाड़ी तो हमरा के श्राप दे दिले बड़ी। एक और कुछ निवारण एक और कोनो उपाय बताई। आप सारा लोग कहते कि सुनी चिंता मत करी एक और उपाय एक बा कि सोमवार व्रत रउआ करी भोलानाथ के कृपा होई दया होई जोनी रूप बात दूर हो जाई सुंदर रूप में आ जाई। आप सारा लोग कहता का ए बबुआ ए त दिल में चिंता जोनी कर अब व्रत सोमवार के कर। पंडित अरे मन में चिंता जोनी कर अब व्रत सोमवार के कर। शिव कृपा शिव के कृपा अब शिव के कृपा अब तहरा पर अपार हो जाई। शिव जी के कृपा हो जाई नियम से सोमारी व्रत कर मन में चिंता जनी कर आ सोमवार के व्रत कर शिव के कृपा अब तहरा पर अपार हो जाई। तो कोढ़ी रूपवा प्राभल ठीक अब तहार कोढ़ी रूपवा प्राभल ठीक अब तहार हो तू हिलत रहा तू बरसात के मौसम बा बेचो बरसात के मौसम बा ई जौन बात बा सौभाग्य तोहरो होके के चाही कि तहरा देखे खातिर चाहे हमनी ऐसा नारी के सुने खातिर पानी में भीज के लोग सुनता। मन में चिंता जानी कर ये सोमवार के व्रत कर ए बंगा ब्राह्मण शिव के कृपा अब तहरा पर अपार हो जाई। तो कोढ़ी रूपवा सुनो ठीक अब तहार हो कोढ़ी रूपवा सुनो ठीक अब तहार हो दीप जला के करो हईले ल तू हो हईले ल भैया के नाम तने अपन बताई भैया। मंगरू पासी मंगरू भैया के माध्यम से तोहरो आ हमरो दोनों आदमी के मिलल बा ताड़ी पिए के पैसा बहुत बहुत पुरस्कार बा। मंगरू भैया के हम हार्दिक स्वागत अभिनंदन करते हैं। लेकिन गीत के भाव बा का ए दीप जला के करो शिव के आराधना बेलपत्र चंदन से साधना काहे के बोला होते हैं ओकर आधार कार्ड चेक कर ले जे ओकर राशन कार्ड बनाइबो भाई हमनी के भदार से रंग बहादुर सिंह जी तरिया जाए आई चाचा आई बहुत भदार बनी चाचा एगो माला से स्वागत रही हम नाम सुनिए हम और हमरा तालिया भैया लोग के बहुत बहुत प्रणाम बा। फोन ना लागत रहे राजेश भाई के इकर मोबाइल बंद हो गइल बा इ तरह कहनी हा हमनी के बेलहरी निवासी मनन सिंह भैया जी के एगो माला से स्वागत रही अरे माल से स्वागत कर दे। अच्छा मनोज चाचा
बहुत बहुत हार्दिक स्वागत अभिनंदन नेताजी के तनी आई नेताजी। हाँ हाँ रउआ देख ले पैसा के काम नहीं है। नेताजी के भी एगो माला सर और सब तनी ताली बजा देखे जौन त्रुटि भइल होई हमनी से क्षमा करब। बहुत बहुत पुरस्कार भी बा प्रणाम है धरती के जय जयकार बा। अंबानी के तो अंबानी घर कहे दीप जला के करो शिव के आराधना बेल पत्र चंदन से करत हो साधना। के शिव जी पर विश्वास अजनी हो खतूना शिव के कृपा अब तहरा पर अपार हो जाई। शिव के कृपा अब तहरा पर अपार हो जाई तब बात मानो कोढ़ी रूप ठीक तहार हो। मानो कोई अब तोहार हो जाए। 16 गो सोमारी के व्रत कैले ब्राह्मण 17वां सोमारी के दीप दीप नैवेद्य चढ़ा के पूजा करतले आ शरीर जौन बात तुम सोबरन हो गई। जब शरीर सोबरन हो गई तो वही मंदिर में राजा जौन बाले तो फिर उनका के पुजारी के रूप में रख पुजारी के रूप में रख ले। शंकर जी के जे भी सोमारी के व्रत करेला हर मनोकामना पूरा होला। शरीर जौन बात स्वच्छ हो जाला। हर चीज दुर्लभ वस्तु भी जौन बात पा जाला। एक कथा से जे गावेला सुनेला करेला सबके फल भेटाला। अब जाने की राजा फिर उनका के पंडित के रूप में रख ले पूजा करे लगले। बहुत दिन के बाद भगवान भोलेनाथ और माता पार्वती फिर वही अमरावती नगर में आई लोग। माता पार्वती जब देखली ब्राह्मण है तहार जौन शरीर सुभरल लौकता कले के माई ई सोमारी व्रत के दिन है। ई सोमारी व्रत के दिन है। अप्सरा लोग आई रहे। अप्सरा लोग से हम सब कथा सुनौनी। अप्सरा लोग हमरा के सलाह दिल कि सोमारी के व्रत करो ई तहार जौन बा कोढ़ी रूप भी ठीक हो जाई। अतने ना मनोवांछित फल मिलेला। जवन चाहेला मन में आराधना करब साधना करब मन में जौन सोचब तौन पूरा हो जाई। सोमारी व्रत कैला से इतना फल मिले। है हमें माई सोमारी व्रत कैनी तो हमार शरीर सुबरन हो गई। कहत रे का फुड़का के भाव लागल। अरे कोइले बानी माई हो होइले रही माई। अरे कोइले बानी मैया हो होइले बानी मैया। वाह वाह आ 16 सोमारी व्रत कैले सोमारी व्रत कैले बानी मैया। इस सोमारी व्रत के दिन है माई हमार कल्याण हो गई हे माता। ई भोलानाथ मातु भवानी रामो सरावा सबके कृपा कैले बानी मैया हो कैले बानी मैया। कैले बानी मैया हो कैले बानी मैया। कैले बानी मैया हो कैले बानी मैया। 16 सोमारी व्रत कैले बानी मैया। 16 सोमारी व्रत कैले बानी मैया। ए भाई 16 को सोमारी कहने दिलावा में थाने। 16 को सोमारी कहने दिलावा में थाने। 16 को सोमारी कहने दिलावा में ठाने। शिवजी के महिमा हम कतना बखाने। भोला के महिमा कतना बखाने। रवा खिसिया गई रही है माई। ए तरी मत खिसियाई रहो अब हमारा तो दया करी मैया। अब हमारा तो दया करी मैया। 16 को सोमारी व्रत
मैया रानी तो सोमारी व्रत कैला से कोढ़ भी ठीक हो जाला, हर मनवांछित फल भेटाला। जवन मन में ठान लेब आराधना साधना भोला जी के करब, मंगब हतनी ऐसा दे दे हाथना। औघर दानी कहले, औघर दानी कब से कहले एको कथा बा, लेकिन ये कथा हमने के इजे रह दिया 35 मिनट हो गई। अब तनी 2-4 मिनट हमने के लय दा ओ हमें आवे थी, ओ हमें तनी हो में चली जा। नचनिया एगो